लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सारा लोग कहता कि नया साल आवता, नया साल आवता। आ सारा ठंडी देखतानी बीतल जाता। आ अभी ले नया साल आइल ना। इ कहाँ बनेला, केतना दिन में आई? रुको चल तनी बाबू से पूछे। रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ बाबू, हाँ बोला। एगो बात कही। कह। वो गांव में हाला भइल बा केतना दिन से जे नया साल आवता, नया साल आवता। इ ठंडिया बीत जाई तब आई का नया सालवा। ये तो नया साल से आई ठंडी से का मतलब रह गइल बा? वो तो नया साल आई तबे नु हम ओढ़ेम, ठंडिया बीत जाई तब नया सालवा आई। सफा बुरबके रह गइल। बुरबक? नया साल उ ओढ़े वाला साल नानू होला। तो इ कथी पेहिरे वाला साल ह? ओ अरे जेंगई सोमार से फिर सोमार जाके एतवार ना आवेला। हाँ। आ जनवरी से लेके दिसंबर ना बीत जाला। हाँ। आ जनवरी फिर आवेला। हाँ। उ नया साल हउए। वो दिन कथी कइल जाला? आज दादा रे दादा ओ दिन हाँ। खूब निमन चिकन, केहू मुर्गा मुआवेला, केहू खीर पूरी बनावेला। हाँ। अपना घरे सरेह में खाला। आ खाइला के बाद में जे जे अपन दोस्त रहेला, हाँ। संगहतिया रहेला, ओकरा के कहल जाला कि नया साल मंगलमय हो। तो इ हमनी खाली कहल जाए, उ अपनी के कुछ ना कहिलो। ओ उहो कहिलो, लाइक दिलो, स्प्राइट दिलो। तो ये स्प्राइटवा खाली तोहरे के दिलो, तू ही पी जाई बस। अभी हमरो का और पिए के दी हा।